बूढ़े के लिए अरे हिला के मत रो ना तो गिरे लगी। लोरा बा चुप भरवनी दांत लग गइल का दांत लग गई। आई बा बात तोरा बहनी का पैंट पहिराऊ वो ढेर छोट बिया का वो। बूढ़ा के डांड पके। अरे तो ऐसे रोबे अरे चुप चुप रहबे कि नाते चुप अरे चुप रह कर तो फाकू बनत रहता चुप हो गइल। बोल बात का बा बोल बोल हे जान बोला जान तने है जान सरो के मुंह देख ले सब माई बोले है ते एक बारे में ना सुने आ कितना चाव से खाली कहते के जान त कहत रे बोला जान बोला जा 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 निमना गांव में आइल बारे हां तू निमने गांव में बारे हां ना त चुरका बरहले बारे न हां मरती की बह जाई तोर चिरुका यार ए जान बोला हम का बताइए कैसे बताएं तो हम मुहवे सुन कह सकेलू। ई बात हमरा से न कहले कहा था हाँ और न कहला बिन रहता ये जान हाँ तो गिल दे। हां खाई हां वो घरे लेके जाई पूरा के मुंह ए जान हाँ हमर माई बाबू माई बाबू माई बाबू हमर माई बाबू का भइल माई बाबू हमर माई बाबू अरे तोर माई बाबू मर गेल का रे। ना ना धराइल बा लोग रंगे हाथे गांजा सेल करतला हलो। ए जान हमर माई बाबू हमर शादी तय कर दिल बानी हाँ हो सके तो रउआ हमरा के भूल जाए हाँ, शादी होता हाँ जी आदमी ले होता। ना आदमी ले थोड़े होला हाँ शादी जन तोर केकरा से होता केकरा से तारा माई के जेकरा से भइल बा कथी से भइल बा पापा से शायद। अरे अभी तो शायद में बारे पता लगाओ तो लइको पप्पे के शायद होखबे अपन अभी विज्ञान पता लगावता बोका कहेंगे अंडा फोड़त रे। आखिर तू का चाहत रह ई जवन चाहत रहू देत कहाँ बाड़ू। रुपया कौड़ी तू का चाहत रह गांव समाज में रही कि गांव समाज से हम कहीं दूर चल जाए चल जा तेरा के खाली ना हजार होली कहल बनी ये बार टेला तर एक दिन उनके से टेलवावत रहले। साइकिल तेरा के खाली ना हजार होली कहल बनी हमर नजर से तू दूर चल जा कहाँ जास तेरा के जब जब देखा तनी तो एक चुरवा खून हमर जर जाता हमार यहाँ दोसरे जरता। हां आओ तो बूढ़ा जल्दी हमर दुआरी पर से चल जा हाँ ना तो अपन भाई के बुला के तार बाता बाता हम तुरुआ दे अरे मुहा बाबू सरवाइल बका रे। और ये सरवा अब बात तो देखा रेम जी तरह से रोज कहले कि ढहानी तक खाली जगह ढहानी का होगल मालिक। भाई लोगों नहीं सुने आइल बा भाई लोग के देह पर ढा देलु हाँ हालांकि में केहू के गलती ना रहल हाँ रउआ सब के केहू के हम गलती कहत नहीं की नहीं का जाने केकरा से हाँ हालांकि रउआ लोग के गलती रहल है देखी तो उभरल नहीं खेनू। उ अचानक में आ गइल है हाथ में तो चली तो उड़ के मुझे लगा दूर के भइल कवन खाता लाता चल देलु दूर के
सच बोलो कोई पहिले बोलैले रहू कि ना सच बोलो कोई पहिले बोलैले रहू कि ना अपने दिल से हमर दिल लगैले रहू कि ना एक पता प्यार कइले रहू कि ना हमरा दिल से अपन दिल लगैले रहू कि ना एक पता प्यार कइले रहू वो तो ठीक बा ई आइल बा एकर माई आई रही तो और ही निमन चीज देखाई ए सरवा पेट्रोलिया के साफ लेइए बीत बसकार हैं हालांकि ओकर गलती न कहू तो पागले बा गलती तो है प्रभु के न बा ई लेके आइल बारे वही खातिर कि गनई जमई हस गनई तारा से ना जमी पूरा ई खानदान काम तो तू कर सकल पूरा खानदान उठा लिया देखौला ही बाला हैं पागल सारा और संदीप भाई कीटनाशक दुकान हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बने नारायण जी बना के रख एकनी लगे और कोनो मैटर बा होना ना कबो ई देखाई कबो ई सरवा होई देखाई तोरी कावना के पागल हम बुझी बुझाते देखे एकली हो देखौले रहे सेमरी प्रोग्राम रहे तो हां जे स्वर सम्राट काले भरत शर्मा के गांव में हां आइयो देखाओ तो कौन हेवी पागल बा हमरा आज ले ना बुझे अनिस मौर्य उर्फ टाइगर जिला अध्यक्ष RLJD युवा नेता बानी पुरस्कार दिल बने रिम जी हमरा लबरा कुल ही तोरा रहल हो सबसे बेसी हमरे रहल हो अरे कुल ही करत रहल हो सबसे बेसी हमरे रहल हो माथा पर धोखा गिरिया खइले रहू कि ना माथा पर धोखा गिरिया खइले रहू कि ना हमरा दिल
जब नचनिया उतना काबिल नहीं खे तो ओकरा के पहले नीमन से सिखावा 2-4 महीना तब रोल करवाई हम घेरल ना जाला कुछ हैं अब लबो लबो कहले बारे कि रोलो बिगाड़ दिया ओकरा से होतो नहीं खे देख माला कैसे पहिरावल जाला देख रिम झिम पहिराई तारा के हम पहले ही बता दिल बनी हमर शादी तय हो गइल बा। अच्छा अच्छा तब तू मानत नहीं खा। हाँ अगर मानत नहीं खा तो हम तारा के एगो बात कहल चाहतन। कह का कहबू हमर राजा जी यही जाइल बा। अच्छा तार नाच देखे आ कहबो तो देखा दे। देखा दो देखा देखा दी। दिखाओ देखा दी। दिखाओ ना देखा दी। हाँ उठा के दिखाओ पीछे का बा तो राजा जी यही में आइल बारे त केने आइल बारे दिखाओ तने केने आइल बारे अरे अरे आई दादा भूमिका बनता रे केने बारे हवा तोरा बाने जी? बहुत केने तार बेल मुआ बाड़े ताके खियाओ पियावे वाला अरे बड़ा लुकाई के बैठल बड़ा पहिर लो आई दादा राजा जी से राजा जी तार राजी नहीं खन का खिसियाइल बड़ा लेके आवा है ना राजा जी के हाथे ए लगा रिम झिम ए रिम झिम खिसियाई ए लेके आवा राजा जी के राजा जी के हाथ ले खड़ा करो खिसियाई बाड़े मिलत नहीं के आहा, आओ आओ राजा आओ तुम एक हरी ले ली हो आओ। आई है नवला जात का बन आओ अब का खा की आरा बॉक्सर के लोग ला जाला हाँ, बदला ली माला डोलसिया नो धोती का खोल दो डालू भाई ना धोती अभी ना अभी हमें धोती खोलबो अरे आड़ा माला माला डोलसिया पहले रहे एक बदला ली रोरो माला डाली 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 ना डाली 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 महाराज अरे डालो पहले रहे ऊंची ना अब रिश्ता कायम हो गए दोनों आदमी के हाँ अब रिम झिम जी राजा जी यहाँ के हो गए नहीं अच्छा पैसा भी दे ओह कितना सुंदर आदमी के माला पहनौले बारे अब ये सब पैसा देवे लगा पहले रहे पहले रहे कुछ राजा जी के सेवा पर कर समय हमने के लास्ट करता त का हो गइली दावत या तो रौरो दाब दी कुछो दाब दी रौरो दाब दी कहीं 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 दाब दी रौरो कहीं दिवाली दबा दी खाली चूची छोड़ा के दाब रौरो दाब दी दाबी सोनू सोनती जब सब रहले हम चलिए गीत कहा ए रेम जी में राजा जी की सियाहिल बड़ा अरे मर्द राजा जी गरमाइल बा है।
खड़ा कहत रहे। सोन सनदी जब साथ रहल हम चलिए गीत अच्छा रौरो लागत हम जानत है बुझा तक कि हे प्रभु आई बेलमुआ आई पैसा उठा ले रे जी ए बेलमुआ बाबू सोना हमर बा कहीं भइला रहू कि ना बाबू सोना हमर बा कहीं भइला रहू कि ना हमरा दिल से अपन लगैले रहू कि ना एक बता मोरी प्यार कइले रहू कि ना अपन दिल लगैले रहू कि ना राजदीप भैया के नाम पर 500 रुपये पुरस्कार भैया का स्वागत है। अब का होता रे अब समयो खत्म बा हमार ए जा लज्जा हम तो रोवा के थाहत रनी है रोवा हमरा से कितना प्यार करीले हाथ रहलू हा हाँ जी हम तारा के जया दलीदर खेदाई ओइ दिन था हो तो लीडर खेत गिरता ए जा खीरा तो खइबे करब खा लेबू खा आई हो लेबू माई खीरा तो खइबे करब भैया भैया सर्दी हो जाए खांसी ठंडा में आई बुढ़वा के हम छोड़बे करब चाहे जेल हो के चाहे फांसी बूढ़ा का टनटनात नहीं का समय समाप्त बा 2-4-5 मिनट बढ़ल होके हम सुमिरन में बड़ा टाइम मिले रहनी है देख लेब सब है हाँ